भौजी का हाल बा? खिसियाल बाड़ू का? भौजी बोलत नहीं कि मन मर बड़ी का? मन मरले बड़ी भौजी। हाँ बोलत नहीं थी ना काहे है का जाने कुछ कहला है ना नहीं बोला गाड़ी उड़ दिला ना। चलो तो तेरी बहन का होल बड़े का है दे बाड़ी? कन्या अरे का हो गेल बहू सुबेरे हम देखनी है घुमलू है फिरलू है ना तबे हमारा बुझाई है कि कोनो दिक्कत बा का। ए अम्मा जी का कहत सवेरे ही से मीठे मीठे दर्द करता। तो तनी घुमलो है फिरलो तनी चाह हो बना के आदमी पी लेवेला। आगना घर में हम घूमेला तो तू बैठल रह तारू हम का करी। सवेरे से कुछ करे के मन नहीं है करत। हम बहरी देखी खेत देखी कि घर देखी रहा हम डॉक्टर साहब भिरी जाता नहीं। ए बबुआ तनी चल डॉक्टर साहब भिरी चल तो। ए बबुआ जो डॉक्टर साहब भिरी कहिए कि माई बोलैलस या भौजी के तनी एथी बा खोल के नाम दी कहबा कि कहिए कि माई बोलैलस या ठीक माई कहिए बोलैलस जो बबुआ तनी लिया के आओ हमारा बाछी के से आई डॉक्टर साहब आई चली तनी देखी हमरा बाछी के दुल्हन के का हो गइल बा? अरे वो देह छूटे वाला बा बबुआ घरे नहीं खनु अच्छा। आ उहो के गोइल बानी छेमित के बारे तो ऊ तो नतिया हमरा के कहीं मत। आई डॉक्टर साहब देखी हमरा बाछी के तनी कोई घरे हमरा जानी मर्द मानुष बाना एगो हम औरत पे पिहरा पड़ल बानी डॉक्टर साहब। हां ई तो बात ठीके कहत है। हां हम कहां देखी का करबू गरीब दुखिया के घर में इहे हाल बटुए केहू सुतावे के पड़ी। हां सुतावे के पड़ी तनी लेटावा ना ना लेटा दो तनी। अरे सुत जा दुल्हन बाप रे भगवान कहिया उबार करी है। चुप लो देखी डॉक्टर साहब ओ देखिए ले तनी। कोनो कमी तो नहीं लगत सब ठीक है बटुए। सब ठीक बानू डॉक्टर साहब? हाँ हाँ सब ठीक बा। लइका चलता फिरता बहुत बढ़िया बटुए। लड़का चलता? हाँ हाँ ठीक बा डॉक्टर साहब काली लड़का माई हमारा चलता। बचिया के ठीक से निके निके दे छोड़ा दे तो हम बरहम बाबा के देखिए हमारा देखे से लगता आजे काल भइल बटुए। आज रात ले आजे काले हो जाई। हाँ आजे रात ले कोशिश बा हमारा ऐसा लगता कि हो सकता। ठीक बा अच्छा ठीक बा डॉक्टर साहब दवाई ना दे हम का दवाई ना नु दिया ना ना सब ठीक बा। कोनो कमी वाला तब नु दवाई दियाला। ठीक ठीक बा बा डॉक्टर साहब चली और कोनो दिक्कत होई तो रहुआ के हम खो। हाँ, हाँ, का देखो तनी रात बिरात हमरा घर में मर्द मानुष नहीं के ना ना हम इधर आइला। बानी हमार बेटा भतार जवान कर। अच्छा चलो कोनो बात बितारे नहीं। डॉक्टर ना ठीक बा ठीक बा। चली। ए अम्मा जी का कनिया ये काम करी रउआ खाना खा ले। हमारा अन्न पानी ढुकता हमार चिंता से कुछ निक नहीं खेलागत है कनिया। अरे टेंशन मत करी हम ठीक बानी। अब तू कैसन बाड़ू? हम बिल्कुल ठीक बानी हमार टेंशन मत करी। तनी चाह हो बना के पी है कनिया। ठीक बानी रउआ खाना खाली टाइम हो गइल बा। काफी। हमारा तो चिंता बनल बा घर में मर्द मानुष नहीं खे रात बिरात के कराई है हमनी के जाई जा। एक काम करो तनी आगे ना घर में घूमो फिरो आ तनी चाह बना के पी ली हो जा। गोड़ हम पसार के सुती है कनिया जा। आई बबुआ के तनी खिया दो जो बबुआ भौजी से मांग के खा ली है का करबे। no, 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 no. ए अम्मा जी का कनिया? एगो बात पूछी। हाँ हाँ पूछो। देखी फिर तू आ गइल हम कहो तनी कि तू तनी अस्थिर बैठ आ बाकी तू हमारा के तो और चिंता में डलले रहतारू। हम चिंता मत करी हम ठीक बानी। एगो रउआ से बात पूछल चाहतनी। हाँ हाँ पूछो का कहतारू? देखी नैहर में हमारा तो भौजी के भइल लइका तो उहो ना देखे के मिलल। हाँ सखी लोग के भइल तो अपना ससुरे चल गए लोग।
हाँ एक ही काम करब हाँ हमार लड़का होखे लगी ना हाँ तो हमारे के तनी जगह दे अब भागे पापा चपवन तोरा लड़का होई तो तोरा के जगावे के पड़ी अरे ते तो गांव नगर सब जगह बे चलो चलो सुतो और हान पसार के सुती हो हमारा के चिंता में खाली डलले रहतारू ए बबुआ